ये हरे मिनी कुतुब मीनार, जेला हमन शॉर्ट में कह सकथन। पानी पूरा पेक पेक चलत हे रोडी रोड मा। जय हिंद, जय छत्तीसगढ़ दोस्तों, आप मन के स्वागत हे मोर नया ब्लॉग मा। अउ हमन आ गेन आज तालागांव, बिलासपुर के पास हे, जो यहाँ के बारे में आप मन बहुत सुने होहा कि प्रसिद्ध हे, पुराना अवशेष, ये वो बहुत सारा चीज़ के। त वीडियो ला स्टार्ट करथन। तो जैसे कि हमन पहुँच गेन यहाँ पास, अउ देख सकथो गाड़ी वाड़ी खड़ा कर देन। अब गाड़ी खड़ा करके अब चलथन अंदर की ओर मंदिर साइड, अउ नदी दिखा देथों आप मन। देख सकथो नदी, ये देखो बहुत बड़े से, अउ यहाँ पूरा पानी चलत हे, यहाँ से होते हुए आयन हमन हा। ये देखो, अब चलथन ए साइड, अंदर चलथन, मजा आही बहुत। चलो, ये देखो मंदिर, पीछे साइड से आ गेन हमन, उल्टा हो गे। सामने एक साइड के गेट ओती हे, गाड़ी गाड़ी बाइक हमन ए तरफ से आयन भाटापारा रोड से, अउ बिलासपुर से आथे सब तो ओ तरफ से आथे, तो उल्टा आ गेन। लेकिन अब चलथन वापस ए तरफ से, रास्ता तो सीधा दिखी। तो ये अपन पहुँच गेन ए साइड गार्डन हे अंदर, गार्डन भी जाबो थोड़ा टाइम बाद, पहले एती ल घूम के आथन सब साइड। एती हे मंदिर। तो हमन आ गेन ए तरफ, जहाँ प्राचीन ये पत्थर से बने निकले विकले जो भी बहुत सारा, मोला उतना अच्छा से जानकारी नहीं है, काहे जल्दबाजी में हमन आ गेन, नहीं तो अच्छा से आप मन ला डिटेल में बतातेंव, पूरा डेटॉल में धोवा धोवा के बतातेंव कैसे कैसे हवा कहिके, लेकिन फिर भी बताहाँ। चलो मैं दिखाहाँ बस, आप मन समझ जाहा। तो ये देख सकथव गार्डन टाइप के आ गेन हम। अब एती देखो पूरा पत्थर से बने बने, ये हमन सामाजिक विज्ञान में पढ़े भी हन, लेकिन भुला गए यार, छठवीं सातवीं में पढ़े हूँ उस समय। देखा पूरा पत्थर ही पत्थर से बहुत सारा चीज़ बने। तो बॉर्नवीटा पिए हूँ मैं थोड़ा सा मने मन में, त मोला याद आइस हे कि हमन पढ़े रहेन सामाजिक विज्ञान में, पाँचवीं छठवीं शताब्दी के हरे जो देवरानी मंदिर, जेठानी मंदिर जो बहुत प्रसिद्ध है, हमन सुनथन, तो वो हरे। त दिखाता हूँ आप मन ला। ये देख सकथव देवरानी मंदिर के बोर्ड लगे हे, ये हरे, ये देखो रुद्र शिव प्रतिमा लिखा हे। एकर हमन फोटो वगैरह भी देखे हन, जो कि अभी ताला लगे हे, लेकिन आप मन इसे देख सकथव। ये देखो, तो ये साइड भी एक से एक कलाकृति पत्थर में दर्शाए गे हे। देखो चारों साइड, मतलब समझ सकथव वो समय कितना बड़े बड़े कलाकार रहिस हे जो पत्थरी में बना देवय। ये देखो, चारों साइड घूमना है अपन मन ला। और ये देख सकथव आप मन ह, यहाँ बहुत सारे चीज बने रहिस हे जो कि अब पानी वानी ये वो में घुलत जात हे, टीना उना लगा दी। ये शेर के मुंडी है का? देखा, ये मोला ये टाइप लगत हे का? पावर रेंजर देखा ना, स्पीडी इमरजेंसी, ओकर बहुत सारा जानवर मन के मूर्ति टाइप के बने हवय पत्थर ही पत्थर से, हाथी के, शेर के, एकर ओकर सबके। अब पहुँच चुके हैं न्यूज़ 18 इंडिया के नया ब्लॉगर छगन ब्लॉगर, और चलथन अंदर की ओर। देख सकते हो यहाँ वगैरह कुछ कुछ बने, यहाँ बांस लगे, अंदर जाना मना हवय, नाम से बाहर ही दिखाता हूँ। ये डिज़ाइन वगैरह देखा, वो समय भी इतना ताबड़तोड़ बना हुआ है, सोच सकता हूँ। ये देखो, ये साइड बनी हाथी के मूर्ति वगैरह पत्थर से। देखो, यहाँ कुछ कुछ बने हैं, कुछ कुछ भूल गए, ऐसे वैसे हो गए पत्थर के। देखो, जेठानी मंदिर के वो लगे एरो, अब ये लगे है देवरानी मंदिर के एरो। अच्छा, तो दोस्तों देख सकते हो, जैसे कि अब चलथन अंदर की ओर, ये तरफ पहाड़ी, पूरा पत्थरे पत्थर में एक से एक कलाकृति, एक से एक। यहाँ देखो, डिजाइन ही डिजाइन, डिजाइन ही डिजाइन। एती देख सकते हो आप मन हा, एती पैर वैर बने, यहाँ दे आधा आधा मूर्ति मन टूट गए हवय, कुछ कुछ यहाँ दे बहुत सारा डिजाइन बने। देखा, ये पूरा टूट गए है। और देख सकता हो, पाँचवीं छठवीं शताब्दी के, सोच लो कत्ता साल पुराना, समझ रहे हो, बहुत सा। और एती देखा, कैसे कैसे टाइप की मूर्ति कलाकृति बनी। ये हरे मिनी कुतुब मीनार, जेला हमन शॉर्ट में कह सकथन, हाँ, वो। तो जैसे कि कई झन हमर बबा उबा मन, डोकरा ढाकरा सियान मन ह, मतलब, तो सियान मन ह कहिथे कि कई कई झन मन सब पहिली रियल रिहिस, असली, त खत्म होए के बाद, मरे ओरे के बाद वो मूर्ति बन गई, ऐसे वैसे कि कहिथे। त देखो, यही सब हरे, ऐसे मान्यता है बोलथे कई झन ह। बस, अब अच्छा नहीं पता हमन ला का हवा का नहीं, हमन दिखात हन आप मन ला। चलो चलथन। अरे पथरा पहिली जमाना के कि ईंटा अभी अभी के लगत हे। ये सब तो अभी बने ना। और देख सकते हो यहाँ दे ईंटा, ईंटा या चौड़ा चौड़ा, समझ रहे हो? और ये सीमेंट वीमेंट ये मन तो अभी बने होही खैर, काबर कि वो समय तो अंबुजा सीमेंट नहीं रहिस हे, डबल बुल नहीं रहिस हे, वो समय जांगर प्लस के सीमेंट रहा है, पथरा में बनावा है, समझ रहे हो? तो दोस्तों जैसे कि देख सकते हो, हाथी कि गणेश भगवान नहीं पता, तो ये मुकुट हरे लगत हे, मुकुट ह तो लोहा के नया नया अभी बनाए हे, तइसे लगत हे। काबर कि यहाँ लगे सोलर पैनल, वो दे देखाओ। पानी, प्रकाश, हर चीज पुराना, पीछे पुराना। कि आप मन ला बतात हव मेरा ना, आप मन ला रुद्र शिव प्रतिमा दिखाए हव, जेन जानवर से अइसे अइसे बने बहुत सारा। तो ओला ना उठाए के बहुत कोशिश करिस हे, क्रेन वगैरह से, दुनिया भर के चीज़ से उठाए के कोशिश करिस, मगर वो नहीं उठिस। अब समझ रहे हो, कुछ तो शक्ति होही ओमा। तो ओकर बदला ना वहाँ पास एक नया मंदिर बने हे, वहाँ ओकर सेम कॉपी एक ठो मूर्ति बना के स्थापना करे, समझ रहे हो। देख सकत हव, ये हरे राम भगवान के मंदिर, अंदर म दिखत होही आप मन ला, भोलेनाथ के मंदिर। ये देखो, और ये साइड भी मंदिर। और वापस हमन ये साइड आ गए। जय माता। और ये साइड ये कृष्ण शिव पार्वती मंदिर, ये देखो, जय भगवान। यहाँ भी वाला मूर्ति हवय, देखो, बहुत सारा कलाकृति जो बोले हो ना आप मन ला, ये देखो पूरा। अब ये साइड देख सकत हो, ये साइड आप मन ह स्वामी पूर्णानंद बाबा जी। तो देख सकत हो, ये साइड वो मंदिर हे, श्री बूढ़ा महादेव मंदिर। और ये साइड नया मंदिर बनत हे, जो बताओ ना आप मन ला, वैसनेच मूर्ति बना हे, इसे कर देख सकत हो, ओकर पूरा बतावत हे, का हे, कैसे करके भैया ह। चलथन तो दिखात हो आप मन ला। और ये माता जी, भी माता का नाम नहीं जानत हो। देख सकत हो। ठीक है। और ये हमर महाकाल हे, महाकाल के देवता। ये कमर देवी माता है। कमर देवी माता। हाँ, जांग भी है, कमर भी है। ये नरसिंह भगवान है। नरसिंह भगवान माड़ी में। माड़ी में नरसिंह अवतार है। और ये कछुआ बने हैं हमार, तो लिंग है कछुआ के। ये गरुड़, गरुड़। ये है। गरुड़। गरुड़ नो है। लिंग, लिंग। लिंग है हमार। लिंग। कछुआ के लिंग बने। कछुआ के लिंग बने। और कान बने हैं दे मयूर के, मयूर के कान। एही बोले जाथे महारुद्र शिवताला। तो दोस्तों, जैसे कि देख सकते हो, मोर पैर कैसे सेठरा गे जूता के मारे, खतरनाक। अब यहाँ हमन ला मिली झूला, तो झूला झूलबो। देख सकते हो, एमा का चीज के बने, बोरी ओरी के बने, नया मजा आवत। तो थोकन बैठा ऐसे, और थोकन झूलबो बस ऐसे। रॉकेट मारे तीन बार ऐसे। सुरता सताही। मतलब आनंद तको इसका आनंद नहीं है? हैं? आनंद। तो झूल के थोड़ा सा ओकर बाद हमन जाबो वापस। थोड़ा मजा भी ले लेना चाहिए छाया में, पेड़ के शीतल छाया में बहुत मजा आथे। ये देख सकते हो आप मन, ये हरे गार्डन। यहाँ से बंदर छोटे से भागत हे। देखो, देखो कैसे। बस से हमन थोड़ा देख लेथन एती ओती घूम घाम के। साइड कैसे बंदर यहाँ दे, बंदर खावत हवय, पेड़ में चढ़े हवय, मोला कुदा दिही त लफड़ा हो जी। देखा यहाँ दे। त एती ज़्यादा नहीं घूमा मैं, यहाँ से वापस चलता हूँ। यहाँ से बंदर भागा तो भागो, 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 दौड़ा दी नहीं तो। पीछे से चलथन, यहाँ पास थोड़ा कुछ खा पी लेथन, काबर कि भाई मन बैठे हैं। तो हमन आके यहाँ पास रुक गए ठेला पास, थोड़ा बहुत कुछ कुछ पेट पूजा हो जाए खा पी के, ओकर बाद देखथन। तो चलिए चलथन, खाथन पीथन मस्त आराम से। हमारा आगे देख सकते हो गुपचुप, खट्टा मीठा जो भी है, फूड ब्लॉगर बन गया मैं थोड़ा टाइम बर। यहाँ देखा बस। दोस्तों देख सकते हो ये तरफ नदी, नदी में हमन नहाने वाला रहेन लेकिन नहीं नहाएन। अब वापस जाथन हमन घर। अउ आप मन ला वीडियो कैसे लगिस कमेंट में जरूर बताहा। अउ मिलथन अगले ब्लॉग में। जय हिंद, जय छत्तीसगढ़, बाय।